नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताई कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करतनी रुआ सब ठीक ठाक होखा भैया और हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके छठ पूजा स्पेशल अर्घा गीत। एकदम जबरदस्त मीटर बा, एकदम जबरदस्त धुन बा। बस बढ़िया से एकरा के गा देतानी फीलिंग करके नया म्यूजिक बनवा के, तो गाना एकदम दिल के छू जाई भैया। तो चली देर ना करते हुए मैटर के शुरुआत कइल जा। आखिर ये गीत के कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाहब कि रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गइल बानी एकदम निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत तो कब लिखवावे के बिल्कुल उचित चार्ज पर हुआ के फर्स्ट क्लास के मीटर व्हाट्सअप के जरिए मिल जाए भैया। काहे कि हम हर तरह के गीत राइट करेला, हिंदी में, भोजपुरी में, ट्रैक पर और नया सॉन्ग, कोनो भी प्रकार के मीटर हुआ लिखवावे होखे बेहिचक रुआ फ़ोन चाहे व्हाट्सअप कर सकीले। डिस्क्रिप्शन में हम नंबर दे दिले बानी। और कहल चाहब कि चैनल पर अगर पहली बार आइल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज रुआ नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। आज के मीटर देखी कैसे गाँव के बाटे। अर्घा गीत बाटे जब सूरज देव के गुहार होला ओबरा सब तिवही घाट पर खड़ा होके आ सूर्य भगवान के निहोरा करे के बताई रोज तरुआ इतना जल्दी उग जात रही, आज काहे नहीं खी उगत। वही चीज के देखी कैसे विवरण करके गाना के माध्यम से बनौले बानी। अरे सुनी सुनी सूरज गोसैया कहवा कोइनी हो देरिया। अरे सुनी सुनी सूरज गोसैया कहवा कोइनी हो देरिया। बाटे रौरी जो हेले तिवहिया भइल अरघ के बेरिया। सुनी सुनी सूरज गोसैया कहवा कोइनी हो देरिया। बाटे रौरी जो हेले तिवहिया भइल अरघ के बेरिया। तो भैया अगर हमसे गाँव में कोनो त्रुटि भइल हुई तो क्षमा चाहतानी। रउआ एकरा के फिल्मा के बढ़िया से गा देतानी तो वाकई दिल के छू जाई मीटर। अगर ये मीटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे होखे चाहे नया म्यूजिक बनवावे होखे बेहिचक रुआ संपर्क कर सकतानी। अगर वीडियो पसंद आइल हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब आ चैनल पर अगर पहली बार आइल होखे तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।